रसीला फिल्म्स प्रेजेंट। जो नहीं हुई पर जो राजा धीरे धीरे घुसई हो में बाई जो नहीं हुई पर जो राजा धीरे धीरे घुसई हो। अरे ढूकता तो ढूके दरनिया दर्द होई तो बतई हो। अरे ढूकता तो ढूके दरनिया दर्द होई तो बतई हो। कहानी बाई जो नहीं हुई पर जो राजा धीरे धीरे घुसई हो बाई जो नहीं हुई पर जो राजा धीरे धीरे घुसई हो। अरे ढूकता तो ढूके दरनिया दर्द होई तो बतई हो। अरे ढूकता तो ढूके दरनिया दर्द होई तो बतई हो। धीरे धीरे घुसई हो। रिकॉर्डिंग बाय संध्या स्टूडियो। तहरा तमाजा आई हमारा दुखाई मुहावा जाई सुखाई ए भतरू मुहावा जाई सुखाई। बचपन के छेदा लागे गहिल बा मुदाई एही से तनिका बुझाई ये धानी एही से तनिका बुझाई कहानी के मोटा ढेर सुनाए वाला मुआ लेके तू जानी आई हो। कहानी के मोटा ढेर सुनाए वाला मुआ लेके तू जानी आई हो। अरे ढूकता तो ढूके दरनिया दर्द होई तो बतई हो। अरे ढूकता तो ढूके दरनिया दर्द होई तो बतई हो। दर्द होई तो बतई हो। धीरे धीरे घुसई हो। रिकॉर्डिंग बाय संध्या स्टूडियो। यादो विकास तोहरा याजिले नयाइल कान में पहनावे कान बाली सहिया कान में पहनावे कान बाली। सुनो ए रानी तनी कल पर है जहो लाहे लाहे दे मंडाली ए रानी लाहे लाहे दे मंडाली राजारी पन बिट्टू सारा सुहाना जी हमके जानी सतई हो। राजारी पन बिट्टू सारा सुहाना जी हमके जानी सतई हो। अरे ढूकता तो ढूके दरनिया दर्द होई तो बतई हो। अरे ढूकता तो ढूके दरनिया दर्द होई तो बतई हो। दर्द होई तो बतई हो।